बेटा, चाबी ले, दुकान खोल। दुकान उकान ला छोड़ सेठ जी, ये बता होरा वाले मिलिस? होरा वाला? हाँ। अरे पूरा घर खोज डाला, लेकिन होरा वाला साला मिला ही नहीं। हाँ, खोज डार, मुसवा हे, घुसरा होही बिला में। अरे दादा, सांगर मोंगर मनसे हे, तोला विश्वास नहीं है का? मुझे विश्वास नहीं हो रहा है। तोर चश्मा के नंबर ला बदला, समझे? हैं? ये आँखी में देखे हों, कान में सुने हों, समझे? विश्वास है? लेकिन मुझे विश्वास नहीं हो रहा है ना। अच्छा, एक काम करथन, वो ह ना तोर घर डहन ले आत होही, चल तोला देखात हों। अच्छा। हाँ। चलोगे? हाँ, चल। ओ देख सेठ जी, ओ देख, ओ देख। अच्छा, सही बोला था तुमने। छोड़बे मत। बिल्कुल नहीं छोड़ूंगा। मुरकेट देबे। मुरकेट दूंगा। गंगाला कस पिचगोल देबे। पिचगोल दूंगा। जा सेठ जी, जा। पर मेरे पीछे मत छोड़। तोर पीछू में लगे हों, जा तें हा। ए, तोर आँखी फूट गया है का? अतेक बड़ मनखे नहीं दिखता है, सोझा आके धपा गया। रहन दे गा भोरहा को, का पहिरा है नहीं देख रहा है का? आय, का समझता है तें हा? हाँ, हाँ, रहन दे रहा, हमको डरवाएगा का? अच्छा, होरा वाले। अरे, तुम चिन्ह डरा का जी? अच्छा। ओहो, मैं तो नहीं चिन्हे गा कहत रहे हों। ये सब कहाँ से मिला? चोरी करके लाए हो क्या? ए, तें अइसन झन गोठिया सेठ जी। हम छत्तीसगढ़िया आदमी, ईमान के पक्का, जबान के सच्चा अउ काम में बजरंगा। हाँ, एला वो बाई this हे। अच्छा, बाई the है तुमको? हाँ। अच्छा, तुम वहीं थे? उहें रहे हों। अच्छा। अरे, आज वो बड़ा अलकरहा हो गए सेठ जी। अच्छा। हाँ, मैं ह अच्छा बिधुन होके नाचा गाना सिखाएंव। हाँ। बाई हा ऐसा बिधुन होके नाचिस नहीं, धम्मड़ धम्मड़। तुम्हारे साथ? हाँ। और बाई? बाई नाचिस। तुम वहीं थे? उहें, उहें रहे हों। अच्छा। अब ओतके में साले सेठवा पहुंच गए। अरे, गाली क्यों देते हो? अरे तोला नहीं कहों भैया, सेठवा ल कहा। क्योंकि हमारे जात बिरादर का है ना। अरे तब तें सबो के ठेका ले डरबे जी, मैं वो वाले ल कहत हों, वो सेठानीन के घर वाले ला। गाली मत दो, आगे क्या हुआ? अउ ओकर बाद वो सेठ हा मनमाड़े खोजे। बाई ह खिसियाइस, तहाँ ले चाबी खोज रहा हूँ, चाबी खोज रहा हूँ, अइसे ये कहा। अउ ओकर बाद जब बाई ह दमदमा के खिसियाइस नहीं, तब सेठ ह चिपचिपा गे जी। अउ कहत हे, "तुम्हारे लिए गरम गरम जलेबी लाया हूँ राज के," अइसे कहिके ओला दिस जी। अउ बाई के मया ल देख ले, बिचारी एक ठन अपन खाए अउ एक ठन मोर डहन फेंके। अइसन खोवा के जलेबी। अच्छा, तुम खा रहे थे? हाँ। नीचे में? नीचे में। अच्छा। हाँ। अइसे चिमटेंव नहीं ओकर गोड़ ला, तो मच्छर काट रहा है, अइसे कहा है सेठवा। ये तो बताओ, हाँ। होरा वाले, कल फिर आओगे? त अतेक पन नौकरी ल कोन छोड़ही जी? वो साले सेठवा घर ले निकलिस 9 बजे अउ मैं 10 बजे पहुंचेंव। अच्छा, ऐसे करना, जाते समय तुम हमको बता देना। हाँ, वाह। अरे तें ऑफिस के आदमी कहिके तोला बतात हों भैया, अउ तें कोनो ल झन बताबे। अच्छा, हम किसी को नहीं बताएंगे, लेकिन तुम हमको बता देना। बता दूँ, बता दूँ। अच्छा, कल फिर आओ। हाँ, कल फिर आहूँ। जय राम जी की। कल बताऊंगा साले। अरे, ये कहाँ गया? पीछे में आ रहा था, अब इसको दुकान जाके बताऊंगा। ए बाबू, आय? ये ग्राहक क्यों नहीं आ रहा है रे? हाँ, मोला पूछत हस सेठ जी, तोला के घांव केहे हों, अइसे मत कर, मत कर, मत कर, मानेस? सब में मिलावट। ले, ग्राहक नहीं आत हे। क्या करें यार? राम राम सेठ जी, जय राम। सेठ जी, होरा वाले। होरा वाले? ए, कहाँ? हाँ, उहें, लक्ष्मण कुटीर। लक्ष्मण कुटीर कहत हे? अरे जात हूँ उहें, साले सेठवा त निकल गए होही घर ले। अच्छा, जात हस? बस, मैं पहुँचे हूँ अब। ले जा। हाँ, हाँ, जय राम। हाँ, हाँ, ले चल, चल, चल जा। जा। सेठ जी, आज ओला छोड़बे मत कर। बिल्कुल नहीं छोड़ूंगा आज। मत छोड़ ओला। बिल्कुल नहीं छोड़ूंगा। हाँ। चाकू निकाल। आय? चाकू निकाल। चाकू निकालो। चाकू ल काय करबे? काट डालूंगा साले को आज। हाँ, काटबे ना, तहन मोला देबे। मैं भाग लगा के बेचहूँ, मन से गोश्त ले लो, अइसे कहिके। अबे उसको कौन खाएगा बे? हैं? कौन खाएगा? ओला काटबे तहन तें जेल में नहीं जाबे? हैं? अरे ठीक कहा तुमने यार। अइसे कोई दिमाग लगा ना सेठ जी, मैं बताऊं दिमाग? बता, बता, बता। एक काम कर, मट्टी तेल धर के जा, वो तो भीतरी में रही, सब डहन मट्टी तेल छिड़क के नहीं, माचिस मार देबे, काम खतम। अच्छा ऐसे कर, वो जेरीकेन में भर के ला जल्दी, हाँ। जल्दी भर के ला। ये देख। बस अब मैं जाऊं? अउ महूं चलत हूँ। हाँ, तू भी पीछे पीछे आ। मैं दुकान बंद करके आत हूँ। तू जल्दी दुकान बंद करके आ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, पता चला। बाई। आ गए होरा वाले? हाँ, आवत हों बाई, डर्रावत डर्रावत आवत हों। काली के मारे मोर जी में दहशत अमा गे रिहिसे। अरे डरने का कोई बात नहीं है, सेठ जी अभी नहीं है। अच्छा, चल दे हे? हाँ, बैठो। अच्छा। और जानते हो होरा वाले? का? आज कौन सा दिन है? आज राखी तिहार हे। हाँ, इसीलिए ना राखी सजा के रखी हूँ आपके लिए। अच्छा, अच्छा, मोर बर? हाँ, क्योंकि मेरा कोई भाई नहीं है ना। अच्छा, अच्छा। इसीलिए आपको राखी बांध के भाई बनाना चाहती हूँ। हाँ, बने बात कहे बाई, मोरो कोनो बहिनी नइ हे, त राखी बांध देबे त मोरो एक झन बहिनी हो जाही। हाँ, इसीलिए तैयार करके रखी हूँ। अच्छा, अच्छा, बढ़िया विचार करे हस बाई, सुंदर बने लगिस भाई तोर विचार हा। ओ राधिके, दरवाजा खोलो। ओ राधिके, दरवाजा खोलो। अरे बाप रे, अब कइसे करंव? ओ राधिके, दरवाजा खोलो। मर गेंव दादा। हे कृष्ण कन्हैया, आज बचा ले दादा, मैं फेर दरवाजा खोलो। मैं जैसे कहूंगी वैसे करना। आज बचा ले भगवान, कइसनो करके कृष्ण कन्हैया। ये क्या है? ये, तुम चुप रहो जी, ये मिट्टी तेल है। क्या करोगी इसको? आज उस होरा वाले को चूहा जैसे भूंज के रख दूंगा साले को। ला इसको दो। छोड़ो तुम, कहाँ ले जा रही इसको? ये क्या है? पुतला है। कब आया? कल आया है। कहाँ से आया? हमारे मैके से आए हैं। अच्छा, इसका हाथ तो स्प्रिंग जैसे लगता है। वाह, ये भी स्प्रिंग जैसा। नाक भी मेरा जैसा। बाल भी हूबहू मेरा जैसा। कपड़ा भी मेरा जैसा। ये करता क्या है? ये नाचता है। नचवाओ। खड़ा करो इसको, खड़ा करो, खड़ा करो। अच्छा, कौन सा बटन है, बताओ। ये वाला बटन दबाओ। चलो। अच्छा, कौन सा वाला, कौन सा वाला, बताओ मेरे को। ये काला वाला बटन दबाओ ना। ये काला वाला या हरा वाला? क्या कर रहे हो? साला मेरे को करंट मार रहा। काला वाला बोल रही हूँ तो हरा वाला बटन दबाते हो। अच्छा, काला वाला दबाना था। हाँ। लेकिन मेरे को करंट कैसे मारता है ये? गलत बटन दबाओगे तो नहीं मारेगा। अच्छा, अच्छा, मैं देख रहा हूँ, तुम नचवाओ इसको। हाँ, ठीक है। खड़ा करो, खड़ा करो, खड़ा करो। अच्छा, इधर आओ। अच्छा, अब ठीक से बटन बताओ, कौन सा बटन दबाना है? ये लाल वाले बटन दबाना। अच्छा, ये? फिर गलत बटन दबा दिए। अरे, मेरे को साला करंट मारता है। देखता हूँ आज ये ना, आज इसका काम तमाम करके रहूंगा। अरे, अरे, अरे। सेठ जी! अबे, तू कहाँ मर गया था? होरा वाले! पकड़, पकड़, पकड़ उसको। पकड़। ए, ते कहाँ जाथस? हैं? सब तोर सेती होथे। हट! भाग सेठ जी, भाग, पकड़, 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 पकड़ सेठ जी। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। ए बाई के चोर हा भागत हवे, बाई के चोर हा भागत हवे, बाई के चोर हा भागत हवे, बाई के चोर हा भागत हवे। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। अरे, मेरे ऊपर मुसीबत का पहाड़ टूटा है, साला तू यहाँ नाच गा रहा है। कहाँ है सेठ? कहाँ है होरा वाले, कहाँ है? कहाँ है? हैं? हाँ। सब अइसने आदमी मन आ जाथे। हैं? ए, होरा वाले, होरा वाले। पकड़, पकड़, कस के पकड़। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। ए बाई के चोर हा भागत हवे, बाई के चोर हा भागत हवे, बाई के चोर हा भागत हवे, बाई के चोर हा भागत हवे। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। ए दौड़ो दौड़ो हवलदार, बाई के चोर हा भागत हवे। राम राम, राम राम। होरा वाला कहाँ गए रे? होरा वाला? त मोर संग नचत रिहिस ते कोन हे जी? बस, बस, वही है। वही है? पकड़ सेठ जी, पकड़, पकड़, पकड़। अबे चुप। अब पकड़ाया साला। अरे, हैं? इसको घर ले चलते हैं। हाँ। हाथ पैर बांध करके, हैं? पुलिस को फोन करते हैं। हाँ। पकड़ सेठ जी। बाई, बाई, बचा बाई, ए दाई। ये क्या हो गया? पकड़ा गया। नीचे उतारो। तुमको भी बताता हूँ। क्या बताओगे? ये तो मेरा भाई है, देखो मैं राखी बांधी हूँ। अरे, राखी बांधी हो? तो? हम तो फालतू में शक करते थे। अब तुम हमारा क्या हुआ? सारा। और हम तुम्हारा क्या हुआ? भांटो। तो चलो यार, घर चल करके कुछ खाते पीते हैं। तुम कहाँ आ रहे हो? तुम चलो। मैं नहीं आऊँ? नहीं, नहीं, नहीं। वो होगे सारा, वो होगे भांटो। जाओ ना यार, फालतू मोर दिमाग मत चाटो। हट।